अपने 3 जिला में एक चीज के प्रशंसा खूब बा। कौन चीज के आते? शीतल बुकनी के। शीतल बुकनी कहल जाला सतुआ के। हां तो पर हम एगो खिस्सा बनले बानी सतुआ। सतुआ नहीं हो तो सतुआ पर खिस्सा बनले बानी कि सतुआ नेहरू पटेल जल राजेंद्र खूब मेल ये तीनों में ताना तानी सतुआ राजा सतुई रानी तो समय समय के सुंदर बा मकई सुन प्रेमी चाकवा चकई कतना मन है पूरी मिठाई सतुआ के कोई का हटाई कतना होके भारी खटनी सतुआ पर जो मिले चटन तो खाली निमक खोजत बानी रहे न महल रहे पलानी सतुआ राजा सतुई रानी तो गोदना से मरिया के लागल हमेला मुरई के भइल ठोकम भेला डेढ़ शेर सतुआ सानी 20 सतुआ पर 3 पानी सतुआ कहला के बाद में सरकार कहले सांझ 3000 के पटवा हमर मर्दाई देखो तारा के कोटे पीछे ना हटे दो सतुआ के महत्व है अपना गोदिया समरिया मेला में नहान लगेला कार्तिक में वही जी लोग नहाला बुराई सतुआ खाला गौतम जी के लगे गंगा जी के गीत गावत जला लो का गीत गावत लो अरे गंगा जी के भवाली नगरिया बहुत बाटे हो हे गंगा मैया पनिया में रोतारी जनिया तो कौन सा मोरा विदेश गईले